ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯗ ꯃꯌꯥꯝ ꯇꯔꯥꯝ ꯅꯣꯛꯆꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯗꯤ ꯂꯐꯨ ꯆꯝꯊꯣꯡ ꯇꯧꯕꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯁꯦꯝꯖꯔꯒꯦ ꯂꯐꯨꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯂꯣꯏꯅ 이론ꯕꯗꯤ ꯂꯣꯏꯅ ꯆꯥꯅꯩꯀꯣ ꯂꯐꯨ ꯆꯝꯊꯣꯡꯁꯦ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯕꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯤ ꯁꯤꯒꯩꯁꯤꯒ ꯊꯥꯛꯀꯗꯕ ꯃꯆꯜꯈꯩꯒꯤ ꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯅ ꯂꯩꯖꯔꯦ लफू चमꯊꯣꯡꯗ हापकदब मथेलसिंजे मयाम सिगा लेरे सिगा हवाईजार खरा तिंगथोकना थमजरे हवाईजार से अकंगबनेबा अकंगबा अचोटपा हापकसु जाई मयाम आइदि अचोटपदो लेजदबनिना अकंगबो ओइना तिंगथो हापजरगे आइना सिगा तिंगथोकजरे सिना मसोरी हवाईदुनी मयाम सि मसोरी हवाईदुनी सिगा तिलौ लेरे दे तोंगा सिंग मचे थाकजरगे आइना केनो तौरे सिगा nga लेरे nga लफूसे सेमद्रि सेममनि सिना ngaugadabane sigi manase mayam akhoi sigadi palong sak mana haina khange aduga mayamna kari kauba khangdre do khanga kandi hairo ado akhoi sigadi palong sak haira khange sing ngaujarage tauri si matar se hapaga jesu mayam akhoi di sigai siga matar haira khange ko matar ne si mangal haibasu hainai duga si hapjarage tauri adigom sina aloibada अलग थाक्चरगे फदिगोमसे खरा खुइदरे अदुदि मयाम आई हौजिक लफू सेंबा हौजरगे लफूसे कनो अखोय सोमदा कनो तौ लोगे कागा हाइदि कागा चाबदो अदुजना हाउ याबा खंदे सिदि थोटगद्रा कनगद्रा लेरकपने फंगदि फंगमे लफूगा चानारा मयाम असिदि मखादा ओइना फिमदरगा ओइना सेमगा आइना कनो तौजरे मयाम सुमाइना मकुसे हाना कनो तौना लौथोकजरे दुगैगी सेमबा हुजरके थोती थोले मैम लफूसे बंद्रादगा मेटना निरामिस का मेटना चाबदुदी याम हाउरीको चमथोंसु तौरगा चाबियो अमता हाउबने यामना सुमाइना मकुसे लौथोकजरे लफूजे मयोनजे चाना जेंगासिरा कइनो मयोनजे खंगदि अखोइसो मयाम जुमगी लफूदुदि थोटना याम हाउबनेबा सिदि खोगलोरा ngang ngangjaliदा मयाम बंद्राद्रगा उमोरोक हापगा लफू इरोनबदो हाउई याम लफू से जुमगी दुना याम थोले सी याम थोटपदि यौद्रे खर कंतक तारे लफू चमथोंदा मसोरी हवाई जेसा हवाई अमा हापसु कायदे दुगा अखोइदि मसोरी हापजरे मसोरी हवाई दो दुइना हापजरे हवाई हापसिना लफू सिगा मोंदा हलियाबा मयाम लफू चमथों चारदी हवाई खजिक हापियो दुगना हावबनी दुगा nga namdraga su हावतबनी मयाम
लफू चमदोंग चाबीरदी nga namna thakpiyo mayam लफू maku khokpa lojare semba haujarage hoji लफू से semdare haina माइन सेमजरे लफू सेमबसे खुत्तदी खरा चुबने मैम मैम सुमाइना लेंधचरे समाय होजरे मसिंग जावबसे खरा खरा लौथोकपियो सेमबा मतमदा मैम सेगा लेजरे लफूदो लफू आइबा लफू से खरादी खुत्ता चुई मैम लफूदो सेम लोइजखरे सिगा लेरे लफू से सेम लोरगा सुमाइना मैम चमदोंग से तब हौजरगे गैस सुखले आई कुकर कना तौजरगे चमदोंग से इसिंग हापचनजरे इसिंग से यामगदी हावरोय मैम खरा याम खरामाने ना हापीसे मैम तिलौ से तिलौ हापचगे तौ तिलौ थकचगे तौरी तिलौ से हापचनजरे मोरोग अतेक्वा तंगाई सोरगा सिंगने सिना मैम हापचनजरे लोइना मैम तुंगा चामथोकचरगे लौजखरेबा लौथोकचखरे लौथोगा थंबने हाना तुंगा सा हापचनजरगे सोलगे सिना जेनम मैम जेनम से मु हापचनजरे मैम मोसोरी हवाई से मुझे हापचनजरे चामथोंगा थमजखरमी मैम हवाई जहाज से मुझे हापचनले nga से मुझे कायना हापचनजरगे मैम फजना सौजरे हजिक लफू से हापचनजरगे मैम मैम मोरोग असुबा खितंग हापचनजे मोरोग हापी अमु हाइरकनी मोरोग से अइना दुम लफूगी मचुदो कनो तौनबगी दमकता हैना हापनी मोरोग अंगांगबदो लौरगा सिकायरगा हापीरसु कसुम कायदे दुमाइना होइना हापी होइदी सुगाइख्रे हाइना तुम असुबसे खितंग खक मचु ओनबगी दमक हापचनजरे हजिक मैम लोइना हापचन थुमु हापचनजरानी दुगागे कुकरदा कामथोकचरानी सिटी मरी गुंबा कामगा लौथाजगनी लफूनीना कुकरदा कामदरदी यादे हाइबा मैम मैम थुमसिदी मैम ना थाकबगी चोन हैजांगदुगी जुद जेंगा दुम थाकबे ओइदी चामोसनी खक दुम थाकचरे मैम सिदी समरी गुंबा काम खरे हजी कुकर से मुथा चरगे पलंग साग तो मुंह हौजे रखे कोन मुथा चरे जी थांगदरा थमजरगे
ꯊꯥꯡꯗꯔ ꯊꯝꯖꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯤꯒꯗꯤ ꯄꯥꯂꯣꯡ ꯁꯥꯛ ꯍꯥꯏ ꯃꯅꯥꯁꯦ ꯎꯔꯒ ꯈꯪꯕꯤꯕ ꯌꯥꯎꯔꯗꯤ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯣ ꯁꯤ ꯀꯔꯤ ꯀꯧꯃꯣ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯈꯪꯖꯗꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯤꯒ ꯄꯥꯂꯣꯡ ꯁꯥꯛ ꯍꯥꯏꯔ ꯈꯪꯉꯤ ꯁꯤꯒ ꯁꯨꯝ ꯁꯦꯝꯊꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯦꯝꯊꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯦꯝꯕ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯁꯤ ꯃꯇꯔꯁꯦ ꯍꯥꯞꯄꯒ ꯉꯧꯖꯔꯅꯤ ꯇꯤꯜꯍꯧꯁꯦ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯒꯅꯤ ꯑꯉꯧꯕꯒꯤ ꯈꯥꯡ ꯊꯥꯡꯒꯠꯆꯔꯦ ꯁꯤ ꯈꯥꯡꯁꯦ ꯁꯥꯍꯜꯂꯤꯉꯩꯗ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯆꯝꯊꯣꯡꯗ ꯍꯥꯞꯄꯒꯤ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯆꯒꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯈꯔ ꯄꯠꯊꯔꯦ ꯅꯨꯡꯁꯥꯁꯨ ꯁꯥꯏ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯁꯨ ꯁꯤꯠꯂꯤ ꯑꯗꯨꯅ ꯄꯣꯠꯁꯦ ꯌꯥꯝ ꯌꯥꯡ ꯄꯠꯊꯩ ꯍꯟꯗꯛꯇꯤ ꯗꯨꯔꯒꯥ ꯄꯨꯖꯥ ꯌꯧꯔꯛꯇꯧꯔꯤ ꯃꯥꯜꯂꯦ ꯃꯌꯥꯝ ꯅꯣꯡꯁꯦ ꯈꯔ ꯈꯔ ꯆꯨꯏ ꯅꯨꯡꯁꯥꯁꯨ ꯑꯁꯨꯝ ꯁꯥꯏ ꯌꯨꯝꯂꯣꯝꯗꯒ ꯂꯩꯔꯝꯃꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯨꯖꯥꯁꯦ ꯀꯣꯏꯗꯣꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯑꯉꯥꯡ ꯑꯣꯏꯔꯤꯉꯩꯗꯗꯤ ꯐꯤꯔꯣꯜ ꯂꯩꯕꯒꯤ ꯄꯨꯖꯥ ꯌꯧꯔꯛꯇ꯭ꯔꯤꯉꯩꯗ ꯌꯥꯝ ꯍꯔꯥꯎꯏ ꯄꯨꯖꯥ ꯂꯥꯛꯑꯦ ꯄꯨꯖꯥ ꯀꯣꯏꯗꯣꯔꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯁꯣꯏꯕ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯊꯝꯖꯔꯦ ꯈꯥꯡ ꯁꯥꯔꯦ ꯊꯥꯎ ꯍꯥꯞꯆꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯊꯥꯎ ꯁꯥꯖꯔꯦ ꯇꯤꯜꯍꯧꯁꯦ ꯊꯥꯗꯖꯔꯦ ꯇꯤꯜꯍꯧꯁꯦ ꯈꯔ ꯃꯨꯜꯂꯦ ꯄꯥꯁꯄꯣꯔꯟ ꯈꯛꯇꯪ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯖꯤꯔꯥꯒ ꯆꯅꯝ ꯑꯀꯪꯕ ꯃꯣꯇꯣꯔꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯉꯧꯖꯔꯦ ꯁꯤ ꯌꯥꯅꯝ ꯑꯀꯪꯕꯅꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯤ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯑꯒ ꯁꯣꯏꯔꯒ ꯀꯪꯍꯜꯂꯒ ꯊꯝꯕꯅꯦ ꯅꯥꯀꯨꯞꯄꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯗꯨ ꯑꯀꯪꯕꯗꯨꯅꯦ ꯁꯤꯒꯗꯤ ꯑꯇꯣꯠꯄꯁꯦ ꯌꯥꯝ ꯃꯔꯥꯡ ꯀꯥꯏꯗꯕꯅꯤꯅ ꯑꯀꯪꯕꯁꯦ ꯑꯣꯏꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯦ ꯃꯅꯥꯁꯨ ꯑꯃꯨꯛ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯃꯔꯣꯏ ꯊꯥꯛꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯊꯥꯛꯀꯗꯕ ꯃꯆꯜꯅꯤ ꯃꯆꯨ ꯊꯥꯛꯆꯔꯦ ꯃꯌꯥꯝ मोरोग असूबा जीरा खरा थापचनजरे
ꯃꯌꯥꯝ ꯊꯨꯝ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯃꯈꯨꯝ ꯈꯨꯝꯖꯤꯜꯂꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯖꯥꯏꯔ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯉꯧꯖꯔꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯆꯝꯊꯣꯡꯗꯣ ꯌꯦꯡꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯃꯨꯜꯂꯝꯃꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯏꯔꯦ ꯁꯤꯒ ꯍꯩꯗꯣꯛꯆꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯣꯔꯤꯌꯥꯗ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯑꯒ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯏꯖꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯂꯐꯨ ꯆꯝꯊꯣꯡꯁꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯏꯔꯦ ꯆꯥꯔꯒ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ ꯃꯌꯥꯝ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯕꯅꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯉꯧꯕꯁꯦ ꯃꯨꯜꯂꯦ ꯒꯦꯁꯁꯦ ꯃꯨꯊꯠꯆꯔꯦ ꯁꯦ ꯑꯉꯧꯕꯁꯦ ꯃꯨꯜꯂꯦ ꯄꯠꯊꯈꯔ ꯈꯇꯪ ꯉꯥꯏꯈ꯭ꯔꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯊꯥꯛꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯌꯥꯝ ꯁꯦ ꯑꯉꯧꯕꯁꯤꯒ ꯂꯩꯔꯦ ꯑꯉꯧꯕꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯃꯈꯨꯝ ꯈꯨꯝꯃꯒ ꯊꯝꯈ꯭ꯔꯒꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯁꯤ ꯃꯦꯠꯄꯒꯤꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯁꯣꯏꯖꯔꯒꯦ ꯃꯦꯠꯄꯒꯤꯁꯦ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯅ ꯄꯨꯔꯛꯑꯦ ꯃꯌꯥꯝ ꯆꯥꯝꯊꯣꯛꯅ ꯄꯨꯖꯔꯦ ꯇꯤꯜꯍꯧꯁꯤꯃ ꯍꯥꯞꯆꯒꯦ ꯁꯤ ꯀꯩꯅꯣꯗꯨꯅꯤ ꯁꯤ ꯇꯪꯈꯥꯏꯈꯛ ꯃꯆꯦꯠ ꯈꯛ ꯂꯧꯖꯔꯒꯦ ꯁꯤ ꯑꯂꯨ ꯑꯃ ꯉꯥꯟꯁꯤꯟꯖꯈꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯂꯨꯗꯨꯒ ꯃꯦꯠꯆꯔꯒꯦ ꯁꯨ ꯇꯣꯉꯥꯟ ꯍꯥꯞꯄꯒ ꯑꯂꯨ ꯑꯉꯥꯟꯕꯒ ꯇꯧꯔꯒ ꯑꯝꯇ ꯃꯦꯠꯅ ꯆꯥꯕꯤꯌꯣ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯕꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯉꯁꯤ ꯑꯩ ꯃꯦꯠꯆꯔꯛꯀꯦ ꯂꯐꯨ ꯆꯝꯊꯣꯡꯁꯤ ꯃꯣꯔꯣꯛ ꯁꯥꯅ ꯑꯃꯦꯠꯄꯤ ꯑꯃ ꯃꯦꯠꯂꯒ ꯍꯥꯎꯕꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯃꯀꯨꯁꯦ ꯈꯣꯛꯇꯣꯛꯆꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯟꯅ ꯆꯥꯝꯖꯈ꯭ꯔꯃꯤꯅ ꯆꯥꯝꯃꯔꯣꯏ ꯃꯌꯥꯝ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯈꯥꯏꯗꯠꯆꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩ ꯀꯨꯞꯅ ꯑꯃꯨꯛ ꯁꯣꯏꯗꯖꯔꯛꯀꯦ ꯃꯦꯠꯄꯒꯤꯗꯣ ꯑꯂꯨ ꯑꯉꯥꯟꯕꯗꯣ ꯑꯂꯨꯗꯣ ꯃꯀꯨ ꯈꯣꯛꯇꯣꯛꯆꯈ꯭ꯔꯦ ꯁꯤꯒ ꯃꯣꯔꯣꯛ ꯂꯩꯔꯦ ꯁꯤꯒ ꯇꯣꯉꯥꯟ ꯂꯩꯔꯦ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯤꯒ ꯊꯨꯝꯁꯤꯒ ꯍꯥꯟꯅ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯦ ꯎ ꯃꯣꯔꯣꯛꯅꯒ ꯃꯦꯠꯂꯗꯤ ꯍꯥꯎꯒꯗꯕꯅꯤ ꯎ ꯃꯣꯔꯣꯛꯇꯣ ꯁꯤꯗꯗꯤ ꯐꯪꯗꯦꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯇꯦꯛꯄꯁꯤꯅ ꯁꯨꯝ ꯃꯦꯠꯆꯔꯦ ꯁꯤꯃꯨꯛ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯖꯔꯦ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯤꯒ ꯐꯖꯅ ꯃꯦꯠꯈꯥꯏꯖꯔꯦ ꯑꯂꯨ ꯑꯉꯥꯟꯕꯁꯦ ꯁꯤ ꯐꯖꯅ ꯁꯤ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯃꯌꯥꯝ ꯐꯖꯅ ꯇꯣꯈꯥꯏꯖꯔꯦ ꯁꯤ ꯑꯉꯧꯕꯁꯦ ꯍꯥꯏꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯁꯤꯗ ꯑꯉꯧꯕ ꯑꯃ ꯍꯥꯞꯀꯦ ꯍꯥꯏꯕ ꯁꯤ ꯃꯨꯂꯥꯁꯦ ꯁꯣꯏꯔꯒ ꯍꯥꯞꯆꯈꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨ ꯃꯆꯨꯁꯦ ꯇꯣꯈꯥꯏꯔꯒ ꯃꯆꯨꯁꯦ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯈ꯭ꯔꯦ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯇꯣꯈꯥꯏꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯗ ꯍꯥꯏꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯁꯤ ꯃꯨꯂꯥꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯃꯨꯂꯥ ꯃꯇꯦꯛ ꯈꯛꯀ ꯍꯥꯞꯄꯒ ꯍꯥꯞꯆꯟꯖꯩ ꯁꯤ ꯃꯨꯟꯅ ꯇꯣꯈꯥꯏꯕꯤꯔꯣ ꯑꯗꯨꯒ ꯆꯥꯕꯤꯔꯣ ꯁꯦ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯂꯐꯨ ꯆꯝꯊꯣꯡꯁꯦ ꯁꯤꯒ ꯂꯩꯔꯦ ꯑꯩꯅ ꯆꯥꯒꯗꯕ ꯃꯊꯦꯜꯁꯦ ꯁꯤꯒ ꯂꯩꯔꯦ
เสร็จแล้วผู้จำดงตัวชิ้นเลยเด้สิกันนะใส่มันน่าหายบดมันน่าเงาบดมันตระเงาบดสิเดเลยเด้สินะกันนอนเม็ดบดจิจ้าบ้าเขาละเกบินเม็ดบดสิกันเลยเด้จ้าบ้าเขาจะละเกไหมอ่ะMayam lapu cham dong je phat na haw ram ne mayam chum ta cha na yeng bio lapu cham dong je phat na haw ba ne aduga nga ta de phat na nga nam dra ga de haw ta ba ne ba du phat na nga thak bi ra ga cha bi ro yam haw ba ne bin ji ju ka ya ma ko gi bin gi mana mam nam ni da aduna cha da ba kya ma chu jaw ye aduga sumaina tunga ga lauraga alu nga laga ne me laga cha ba se am haw ne manam du su khara kok ko de cha ga yang bio aduga chiang ngo ba chu am haw re Mayam lapu tam jong chu uchere duga kano chu angu boi chu met boi chu loina mathen chalo jare video che nam sang na hapcha roige sigal loisan jarege phajara di like to biramu channel sibu subscribe to biramu share to biramu comment to biramu video se sigal loisan jarege bye bye